आई नमस्कार प्रणाम। हम सुजीत बाबा आज एगो गाना सुनावे जाता नहीं रोल में कैसन लागल बताए हम लोग कि देह में हरदी रहल ह लागल त काइलू हमीले भागल कि देहिया होश में ना बाता हर जैसे तीर जिगर में बालागल कि काढ़ करे जावा के ले जा सिन्होरवा में कि काढ़ करे जावा के ले जा सिन्होरवा में। तो लइकिया कही कि बहाव जनी लोरावा पोछया चरा के कोरावा चल जाइब 4 बजे भोरावा में। बहाव जनी लोरावा पोछ आचरा के कोरावा चल जाइब 4 बजे भोरावा में। कैसन लागल लाइक शेयर कमेंट करके जरूर बताएम लो। हमारे पेज के फॉलो करम लो।